चौहर जमाली में शाहिद हुसैनी की रिपोर्ट मुताबिक सुन्नी तहरीक चौहर जमाली जो जनरल काउंसिल इजलास चिराग नूरानी मस्जिद में मौलाना मंसूर अहमद कादरी की सदारत में थियो, जंहिंमें उलमा मदरसन के उस्तादन ऐं कारकुननि वॾे अंग में शिरकत कई। इजलास में जश्न आज़ादी ईद मिलादुन्नबी के मौके ते मुख़्तलिफ़ प्रोग्रामनि महफ़िलुनि नात ऐं रैली खे हदमी शक्ल ॾिनी वई, जॾहिं त शहर के मस्जिदुनि ऐं घिटियुनि खे झंडनि बैनरनि ऐं चिरागनि सां सिंगार ॾियण जो फ़ैसिलो कयो वियो। इजलास में 21 अगस्त जुमे के शाम अलमदीना मस्जिद में ताजदारी ख़त्म नबूअत कॉन्फ्रेंस कराइण जो ऐलान पिणु कयो वियो, जंहिंमें नामोर उलमा ऐं नातख़्वान शिरकत कंदा। मौलाना मंसूर अहमद कादरी चयो त ईद मिलादुन्नबी जा ॾींहं मोहब्बत रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इत्तिहाद ऐं भाईचारे जो पैगाम आम करण जा ॾींहं आहिनि। इजलास में साईं मोहम्मद सिद्दीक़ मेमण, राशिद अज़ीज़ फ़हीम मेमण ऐं मौलाना शफ़क़तुल्लाह नईमी पिणु मौजूद हुआ।